जोहार, जयसु और येसु साहेब। रौरे मन के एक आदिवासी यूट्यूब चैनल में स्वागत करत हूँ। एक आदिवासी के जिंदगी, एक आदिवासी के जीवन यह परिस्थिति में, यह कोरोना के समय में हमरे सब मन जानत ही कि हमरे मन कैसन यह परिस्थिति में हमरे मन गुजरात ही। हमरे मन सब मन जानीला कि ई महामारी कहाँ से शुरू होलक। सबसे पहले तो चाइना देश से शुरू होलक। चाइना देश के एक छोटे से शहर से शुरुआत होलक। आज तक कई सारे एक्सपर्ट मन, साइंटिस्ट मन, डॉक्टर मन कहे के नहीं पारत हैं, जाने के नहीं पारत हैं कि कहाँ से ये महामारी चीज को अलग। कई मन कहे ना कि एक चराई से आदमी में पार होलक, एक चराई से शुरू होलक और आदमी में अलग, जेकर से के आदमी के आक्रमण करलक। एक लाइफ में कोनो चीज के लेके एक्सपेरिमेंट करत रहे, जेकर से कि वो मन सक्सेसफुल नहीं होला और वो लाइफ से बाहर निकल गलक वो चीज को, वो केमिकल को, और चाइना के आदमी मन कर शरीर में जोन के हमार सांस लगीला नाक बाट से, ऊ बाट से, ऊ थ्रू से आक्रमण करलक। 2019 में दिसंबर महीना में यह महामारी चीज को पूरा चाइना में फैल गलक। ओकर पाछे अलग अलग शहर, अलग अलग देश में हर जगह फैल गलक यह महामारी को। जैसन 2019 खत्म होलक, ओकर पछे 2020 हमरे मन कदम रखली। 2020 में हमारे भारत देश में 2020 जनवरी 27 तारीख हमारे भारत देश के एक बहन के, जे कि केरला स्टेट के रहे, ओके सबसे पहले आक्रमण करलक। 27 तारीख ओकर पॉजिटिव निकलक। मेडिकल स्टूडेंट रहे, कोर्स करत रहे चाइना में। ओकर पछे हमार भारत देश में मार्च महीना 2020 के WHO के अनुसार हमार मोदी जी की देश के प्रधानमंत्री है के वो अनाउंस करलक हमरे के कि 21 दिन के लॉकडाउन, देश देश से लॉकडाउन होली, देश विदेश से लॉकडाउन होली, जिला जिला से लॉकडाउन होली, गांव गांव से लॉकडाउन हो गेली। आखिरी में हमरे मन अपन परिवार के पिंजरा में हमरे मन लॉकडाउन हो गेली। हमर भाई बहन मन जे मन रोजी रोटी कमाए लेकिन बाहर देश जाए रहे, अलग अलग देश विदेश में रहे, सब अपन अपन घर घुर लें। के तो पैदल आलें, भूखे प्यासे आलें, के तो आवेक नहीं पारले हुआ से, के तो सरकार से नियम अनुसार सरकार के अनुसार उगो घर घुरलक और अपन घर के परिवार के पिंजरा में बांध हो गई। सबसे पहले तो हमरे मन जानीला कि ये महामारी के, ये कोरोना के चलते सबसे बड़ा नुकसान हमारे देश के, हमारे भारत देश के इकोनॉमिक ग्रोथ और इकोनॉमिक सेक्टर को बहुत ज़्यादा खराब होलक। जैसन हमरे मन बांध हली अपन अपन घर में, अपन अपन घर के पिंजरा में बांध हली, हमरे मन देखिला जानीला कि हमार इकोनॉमिक सिस्टम को, हमार जोन की फाइनेंशियल लेवल के, हमार जोन परिवार के चलाए लगी, हमरे मन के बहुत तकलीफ उठाए पड़लक। हमरे मन जहाँ रोजी रोटी कमा जा रही, वहाँ से छोड़ के हमरे मन अपन देश दुनिया चल आली, हमार परिवार में चल आली। हमें वहाँ जितना कमात रही, वहाँ जितना रोजी रोटी मेहनत करत रही, वहाँ से हमरे मन चल आली। ना हमार ठिन काम रहलक और ना हमार ठिन पैसा रहलक घरे। अगर हमारे मन देखीला, जे मन नौकरी करत हैं, जे मन जॉब करत हैं, वो मन अच्छा से मेंटेन करते आले। का लगिन कि उमन का ठिन सेविंग रहे, कुछ पैसा रहे, कुछ पैसा है एखन तक भी, जे मन अच्छा तरीका से अपना परिवार के लेके चलाते हैं। महामारी के समय में चालक एक अच्छा से चालक पर आते हैं। लेकिन सबसे पहले अगर हमें देखा, एक आदिवासी के जिंदगी, यह कोरोना समय में हमारे आदिवासी के जीवन हमरे देखिला, जहाँ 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 हमारे आदिवासी परिवार हैं, हमारे भाई बहन आए, नदी नाला जंगल पहाड़ में जीवन आहे, वो मन कर लगिन बहुत तकलीफ उठाए पड़त है। परिवार के मेंटेन करे के लगिन, परिवार के चलाए के लगिन, आगे लगे के लगिन। फिर भी हमरे मन 2020 में हमरे मन अच्छा तरीका से हमरे मन चलाए के मेंटेन करते हुए हमरे मन 2020 के एक साल गुजर के लग हमरे मन चला ली। और जैसन जैसन हमरे मन के 2020 सिराले, दिन बीते के लग, सप्ताह बीते के लग, साल बीते के लग, जैसन हमरे मन 2021 में कदम रख ली, हमरे मन फिर से अपन अपन जिंदगी शुरू करब सोच रही हमरे मन। लेकिन फिर से ई महामारी, ई कोरोना महामारी को फिर से घुर के और एक बेर हमरे के परेशान करलक। पूरा देश के, हमारे भारत देश के तहलका मचा देलक और हमरे मन फिर से ओहे मार्च अप्रैल महीना में हमरे मन फिर से हमरे मन अपन परिवार में के पिंजरा में हमरे मन लॉकडाउन हो गई। और एखान के परिस्थिति इतना हालत खराब कर देलक, विशेष करके तो हमार आदिवासी भाई भाई मन के। ना हमार ठिन परिवार के चलाए के लगिन हमार ठिन कोनो इनकम सोर्स है, ना सेविंग है, ना हमार ठिन कमाए के लगिन कोनो दिशा दिशा थे। हमरे मन पूरा हताश निराश हो जाही। आज हमार आदिवासी के जिंदगी जीवन यह महामारी के चलते डगमगात है। हमरे मन कई हमार भाई बहन मन, हमार पड़ोसी मन, हमार संग दोस्ती, हमार रिश्तेदार मन के हमरे मन कई मन के हमरे मन ए महामारी को ले के चल के लग। हमरे मन वो मन कर संगे प्यार दुख बाटेक नहीं पारली, हमरे मन बाटेक नहीं पारा थी। हमरे मन सबसे बड़ा हमार थिन आज हर एक आदिवासी के जीवन में हमरे मन की एक ही क्वेश्चन आवेला कि हमरे मन यह महामारी के हमरे मन का लेके मुकाबला कर करब। सबसे पहले तो अपन के जाने का है, अपन के सुरक्षित रखे का है, उकर बच्चा हमारे परिवार के सुरक्षित रखे का है, हमारे पड़ोसी के सुरक्षित रखे का है, हमारे देश के सुरक्षित रखे का है। हमरे के जाने का है कि ये मुकाबला करे के लगिन, ये कोरोना से मुकाबला करे के लगिन हमरे मन के का चीज़ के करे के है, कौन चीज़ के हमरे मन लगे का है। हमरे मन सब मन जानीला, जितना भी गवर्नमेंट द्वारा हमरे के कहत हैं, हर डॉक्टर मन कहते हैं, कई सारे साइंटिस्ट मन के, एक्सपर्ट मन कहते हैं कि हमरे मन के मास्क, सैनिटाइजर, साबुन मन। हमरे मन के हर एक दिन हमरे मन के प्रयोग करे के है, हमरे मन के यूज करे के है, हमरे मन के ओके लागू करे के है हमारे जीवन में, हमारे परिवार में, तब जाके हमरे मन सुरक्षित रहे परब और यह महामारी के हमरे मन के मुकाबला करे परब।